काल बिनत हस ते? चावल म? चावल म प्लास्टिक मिले हे? तो जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, चावल म प्लास्टिक मिले के संभावना हे, आप मन ला दिखाना चाहत हंव संगवारी हो। अउ चावल म आप मन प्लास्टिक के खोज कैसे कर सकत हव, त बैक कैमरा करथन संगवारी हो। अउ एकर हमन ह निमारत हन चावल ला। ये तो बता कैसने दिखथे? ये दे। तो संगवारी हो, महूँ निकाले हवं, देख सकत ह प्लास्टिक के चावल ला। ये देख सकत ह संगवारी हो, जो कम दिखत हे, प्लास्टिक के चावल हे, ये नॉर्मल चावल हे संगवारी हो, उही मन निकाले हवं। चावल ला आप मन ला दिखात हंव कि प्लास्टिक चावल कैसे दिखथे, आप मन पहचान कर सकत ह संगवारी हो। थोड़ा अंजोर म ले जाथंव मैं हा। अउ देख सकत ह संगवारी हो, ये जो कम चावल दिखत हे, ये प्लास्टिक वाला चावल हे। अउ देख सकत ह, एमा थोड़ा से दाना दाना दिखत हवय। अउ यहाँ टुकड़ा म नहीं रहे संगवारी हो, यहाँ खंडा का बोलथे ला? सही हो। चावल हे। वो अति का नाव कर देबे। देख सकत ह संगवारी हो, एमा चावल ला, जो प्लास्टिक चावल हवय, हा सौखे सौखे दिखत हवय। एक गिलास चावल म एक गिलास चावल म इतने का मिले हे संगवारी हो, देख सकत ह अभी चावल आधा नहीं होए हे, आधा अभी निमराय नहीं हे, का बोलथे तइसने, अउ आधा ले जादा म निकलत हे प्लास्टिक चावल ह, देख सकत हव। एतना का म कत्ता का निकले हवय, देख सकत ह, कत्ता का चावल मिलाए हवय, प्लास्टिक चावल मिले हे। चावलेच कहिबे त असने हेवय। चावलेच कथे संगवारी हो, आप मन पहचान कर सकत हवा। जो प्लास्टिक चावल आप मन ला दिखात गड़बड़ा जात हेवय। पेट ह गड़बड़ा जात हवय। एक तो ऐसे संगवारी हो, अभी पचा नहीं चावल ला, खाना पीना भी पचत नहीं है, फिर प्लारत ही हवय, आए दिन मारते हवय। काय करत हे सोनिया? प्लास्टिक चावल नहीं मारे। बने। तो दो गिलास में इतने का निकले संगवारी हो, देख सकत ह, छांटत छांटत हमन के हालत बेंड हो गए हवय, खराब हो गए, चेथी चेथी पिरा गे मोर। अउ दो गिलास ला देख सकत ह संगवारी हो, कतना आदमी एकर निकालत हे प्लास्टिक के चावल ला। चार से पांच आदमी एकर भिड़े हमन, दो गिलास भर चावल म इतने का प्लास्टिक के चावल निकलत हवय। तो संगवारी हो, कहे रे? संगवारी हो, एमा तबियतो खराब हो जात हवय। एके दू दिन बस खाएन, एके घाव खाएन, तेमा ले एक ही बार में देख सकत ह आप मन ह, तबियत खराब होवत हे। सब मन कैसे खाथे, अब ओमन कैसे खाथे, ओमन जाने। कलेच लाने हे, त बना रहे, त मोर बुआ के तबियत खराब हो गे। अउ? तेकर वजह से मैं निमारत हंव चावल ला। एला तैं निमारे हस? नहीं। त कोन निमारिस हे? सब मिल के निमारे हे ना रे। सब मिल के संगवारी हो, सब मिल के निमारे, तब जाके एते का निकले, देख सकत हवा। अउ रहे बर तो अब्बड़ का हे, लेकिन मतलब दुए गिलास ला करे हन। मतलब पहचान करना थोड़ा मुश्किल हो जात हवय, तेकर बर जल्दी कर नहीं निमराते। अब गोटी वोटी रहितिस त जल्दी चावल अउ एमा कोई फरकेच नहीं है। चावल अउ एमा फर्क नहीं संगवारी हो, देख सकत हवा। आँखी चेंधिया दे, खिंघे से का बोलथे, चेथी पिरा जात हवय। अउ सोसाइटी के चावल संगवारी हो, जो गोदाम में मिलथे, वही वाला चावल ए हा। फ्री मिलथे 1 रुपया किलो में, लेकिन हमन ला बीमार करना चाहत हे, पूरा प्लास्टिक के चावल ला दे दे हवय। सरकार ला बोला कि चावल, प्लास्टिक चावल देवत हे कहिके, सब कोई आवाज उठावा। ओकर ले 2 किलो कम कर लेवा। ओकर ले 2 किलो कम कर लेवा, लेकिन प्लास्टिक चावल ला बंद करा भाई। तो अभी हमन एक्सपेरिमेंट करने वाला हन, जो प्लास्टिक चावल हे अउ जो नॉर्मल चावल हे, एला हमन पानी भिगा के देखबो संगवारी हो कि का दिखथे, का रिजल्ट मिलथे। तो संगवारी हो, एक्सपेरिमेंट करबो, प्लास्टिक चावल अउ जो नॉर्मल चावल हे, एला पानी में भिगाबो संगवारी हो, तो देखथन कि पानी में भीगे के बाद कैसना दिखथे। तो संगवारी हो, थोड़ा से टाइम के जरूरत पड़ही, 1 मिनट रुकबो। निमारे के बाद अउ निकल जाथे गा, ले तो। हाँ, महू निमारे हन। कतेक टाइम में हो जाही? देखना तो हो सकन टाइम लागही। थोड़ा टाइम लागही संगवारी हो, हमन टाइम के बाद मिलबो, 1-2 मिनट, 5 मिनट। अब मैं तो जाना नहीं कतेक टाइम के बाद अब एकर म रिजल्ट मिलने वाला है। तो संगवारी हो, इसने हमन एला रख देथन। अब फिर ए मुर्रा कस हो जाही। मुर्रा कस हो जाथे। तो संगवारी हो, ये हो गया हमन के प्लास्टिक वाला, अउ ये नॉर्मल चावल है। तो देखथन संगवारी हो, का रिजल्ट मिलथे। तो संगवारी हो, देख सकत ह, चप चप करत हवय, जो कि प्लास्टिक चावल संगवारी हो, देख सकत ह, चप चप करत हवय। संगवारी हो, एक ठो दाना ला आप मन ला दिखात हंव संगवारी हो, जब एला मसलथन हमन, त का होथे। तो संगवारी हो, देख सकत हव, एला मसलत हन, ता जाथे कि जैसे चावल जैसे पक जाथे, वैसे हो गए संगवारी हो। अउ पानी में भीगे में ऐसे नहीं हो संगवारी हो, जब चावल चूर जाथे ना, तभी ऐसे होथे संगवारी हो। देख सकत हा, यह पूरा प्लास्टिक के संगवारी हो, देख सकत हा, यह पूरा हो। अब नॉर्मल चावल ला हमन देखथन कि भिजोए के बाद कइसना रहिथे। तो संगवारी हो, देख सकत हे ला, अउ एमा कोई बदलाव नहीं आय संगवारी हो ओकर कस, एह बल्कि अउ टुकड़ा टुकड़ा में टूटत हे संगवारी हो। चावल ह जब पानी फूलथे त संगवारी हो टुकड़ा हो जाथे, वइसने ह फूलत हे संगवारी हो। ओला हमन ह मसलत रहेन त कइसे होतिस आप मन देखे हव, एला देख सकत हे संगवारी हो। एह चप चप नहीं करत हे, अउ टुकड़ा म अउ एह मतलब बटत जात हवय, जइसे एला मसलत हन। तो संगवारी हो, यही हवय नॉर्मल चावल अउ प्लास्टिक वाला चावल म अंतर। तो संगवारी हो, आप मन कमेंट में अपन राय दे सकत हवा, अउ ये वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करा, ताकि लोगन मन एकर बारे में जान सके।